जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होवा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त एमेर मैं चार्जिंग में लगाए रहे हूँ मोबाइल ला, अभी जस्ट निकाले हूँ। तो मंगसा ला भी भगाए हूँ, ऐसे करके मंगसा आगे रहिसे। तो पहुँच गेन हमन अपन घर, अउ घर पहुँच के बहुत खुशी होथे। अपन घर में आए के बाद बहुत अच्छा लगथे। तो वैसे सोए ला, खाए पिए ला अच्छा से गाँव में भी मिल गिसे, लेकिन अपन घर अपन होथे। अब घुलंड घुलंड के सोबो, ऐसे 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 सोबो घुलंड घुलंड के। तो चल अब जाबो बाहर में, मोर काम हो गए, मेरे जेन काम करे ल मैं आए रहे हूँ। थोड़ा से का करें, जीतू ल फोन करे ला आए रहे, लेकिन वो फोन करे ल छोड़ के मैं अपन वीडियो के एडिटिंग करे ल चालू कर दिए रहे, तो मोर वीडियो काम हो चुके हे। अब जीतू मेर बात करना, फिर ओती जाबो। ओती, ओती का है बतावा, जान रहा ना? हाँ, एती हमर घर के दुआरी हे दे। तो यही साइड ले जाना है हमन ला अंगना कोती। तो अंगना में चिंटू खेलत हे अउ सब का का करत हे, चला आप मन ला मैं दिखाऊँ। अउ हाँ, ए देख लेवा मोर मेहंदी के रंग, अब बहुत गहरा हो गे रहिस हे। तो वीडियो के शुरुआत आज मैं अइसने ही लेट के ही कर दिया। सोचे नहीं रहे कि वीडियो बनाऊँ कहिके, फिर मैं कहिथौं कर, मतलब सोचे रहे हूँ कि अभी वीडियो नहीं बनाऊँ कहिके, लेकिन शुरुआत तो करे ला पड़। चला भाई, अब मैं फोन लगा लेथौं जीतू ला, नहीं आइच मंगसा फेरे। संझा होथे, थोड़ा मंगसा आ जाथे थोड़ा बहुत। तो थोड़ा सा ठंडा जनात हे संगवारी हो, तो मैं लेके जात हूँ चिंटू बर स्वेटर। डिस्पोजल रखाए से चिंटू ल पानी पियात रहेन रास्ता में। हाँ बेटा, ये दे, ये दे आपका स्वेटर। चलो, ये एकरे बर आत रहे का रे? हाँ चलो बेटा, पहनना ना। समय देख लो, 5 बज गए हैं। श्वेता खेलाथे चिंटू ला, एती नल चालू हो गए हे। हमर मिट्ठू ल पहुँचा दिस ए दे, मिट्ठू ला इंखरे इहाँ छोड़ के गे रहेन। गणेशू, ए गणेशू, देख तो। तहूँ गाँव गे रहे गणेशू? हाँ, अपन मितानिन घर गे रहिस हे हा, मितान घर, मितानिन घर। सुहाना मन घर घलक हे एक ठा मिट्ठू ना, तो उंखरे इहाँ छोड़ के गे रहेन। मजा आइस हे, संगी मिले रहिस ता, बने गोठियाए हस। कइसे? गणेशू, गणेशू, ये चाबेच ला करथे, अब्बड़ लड़ंका हे, लड़ंकिन हे, लड़का हे के लड़की हे? ले ना, ले ना, चाब ना, ले ना, ले ना, ले ना, चाब। अपना फिंगर मत देना, हाँ, काटेगा, हाँ। हाँ, छोटा बच्चा। हाँ। आ तो आ, स्वेटर पहन चल। अरे, अरे, ओखर मम्मी आही तहुल पिटही फेर धमाधम। चल, चाब दी तोला, हाँ। चल। का? का बनाबे नान? टमाटर के फतका, पताल चटनी, पताल। स्वेटर पहनो बेटा। तैं नहीं पहिनस, तोला नहीं लगत ठंडा? तोला कहाँ लगही? तैं कौन सा, तैं का बोलथे, एलिया ना? बिलई बिरादरी के हो। कौन सा बिरादरी? बोल, झूलना चाहिए। हाँ, झूला झूला कहाथे चिंटू। अउ नीचे में बेटा, नीचे में नहीं पहिनस रे, नहीं पहने का नीचे में पैंट? लाऊं? हैं? हाँ। ए। 2 मिनट रंग आहे कर लो और कांच को न गिरे कर। लाओ। एखर बर चिंटू बर लोअर लेगे ला आए हंव, एती सुखात एखर लोअर ह, एदे। मत मार बेटा। ए ले आ। आ इधर आ। आ। पैर को मच्छर काटेगा, इधर आ, जल्दी आ, जल्दी आ। अभी शाम के 6:45 या 7:30 ऐसे कुछ होवत हे अउ सुहाना आगे हेवय चिंटू के साथ खेले बर। अउ चिंटू ल ना मैं ह सोआत रहे हंव, ओखर तबीयत खराब हो गे रहिस ना रायपुर म ही, तो ओला दवाई लेके पिला दिए रहे हंव, तो तीन टाइम दे ल कहे रहिस हे, त एक टाइम बस दिए रहे हंव उहाँ, काबर के दोपहर ही हो गे रहिस हे। ओखर बाद फिर घर म आए के बाद म एकदम ठीक रहिस ओह, त नइ दिए रहे हंव, लेकिन अभी शाम जैसे होइस हे, मतलब थोड़ा थोड़ा रात, त फिर एकर तबीयत खराब होत गइस, त ओला दवाई फिर से दे दिए हंव, लेकिन बुखार अभी नइ उतरे हे, थोड़ा देर के बाद शायद उतरही। तो अभी सुहाना ह सिक्का धरे रिहिस, तेला ओला धरा दिए हे, त सिक्का पइसा ल मत दे कर, अइसे कहिके कहत रहे हंव। लइका मन बर थोड़ा से खतरा रहिथे, मुंह म लेगथे कहिके डर लगथे। तो दवाई दे दिए हंव ओला, खवा पिया दे हंव, तो सोआए के कोशिश करत हंव, पहिली सोआ दूहूँ, ओकर बाद फिर खाहूँ महूँ ह। ये दे सिक्का। ए! चल, सिक्का इक्का नहीं पकड़ते बेटा। वो दे, फिर ओढ़ी, नहीं ओढ़े। ए दे, ए ले, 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 जल्दी ओढ़ तो, जल्दी ओढ़, जल्दी ओढ़, जल्दी ओढ़। सो जाऊंगा, बोल। भाई, ए देख, ए दे, ए दे, अइसने सोथे है। अइसने सोथे है। चिंटू, आँखी मूंद के सो जा। हाँ दीदी, छाँव दिखाओ, छाँव ले दे, छाँव आही। मत दिखा, मत दिखा। किसकी परछाई है? देखो तो बाबा। मम्मी। बाबा। ए, ताली बजा। देख, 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 किसकी परछाई दिख रही है, देखो। बाबा, लॉलीपॉप ना ना। बाबा। लॉलीपॉप ला ना। या! देखो। चिंटू लॉलीपॉप नहीं खाएगा। हाँ? आँखी में ना ना। ले, दो ला, दो ला खा। आँखी में। धरे तो ना टिकली ला। टिकली? पैसा ला। हाँ, झन देखाबे अब। अभी सुबह हो चुके हे अउ ना चिंटू ह ठंड के दिन म तो अभी ये समय जल्दी ही उठ जाथे, बहुत जल्दी उठ जाथे। त ओला मैं ह अभी रखे हव अंदर म, थोड़ा देर के बाद निकालहूँ ओला बाहर म, थोड़ा से धूप हो जही त। अउ जल्दी उठे त हो सकथे दोबारा भी सो जही। चल रहा है ऐसा। नीचे में कटिंग टाइप रहेगी। तो चिंटू ह खेलत रहिस हे ना, त मैं ह ओकर पीछे पीछे निकले हव। सुहाना मन घर भगिस त अकेल्ला, लइका मन नइ रहिस हे बाहिर म, त कहाँ जात हे कहिके ओकर संगे संग निकले हव। तो ये स्वेटर वाले आए रहिस हे, त मोला लगिस लइका मन के स्वेटर रखे होही कहिके पूछे हव ना, तो लइका मन के स्वेटर नइ हे अइसे कहिस, बड़े वाले मन के हे, तो ऊन वाला होही देखा, अइसे कहे हव त देखावत हे। तो वैसे मोला एकदम ज़्यादा तो कोई ज़रूरत नइ रहिस हे, ना ही मोर बर, ना ही चिंटू बर, फिर भी से अच्छा लगही त ले लूँ ऐसे टाइप के घर पहिने बर। तो देखत हव, पसंद आ जही त अपन बर लेहूँ एको ठी। तो पहिन के देख लिए हव मैं ह, अउ ए वाले ह मोला अच्छा लगिस त एही ले लिए हव। अउ पहिने ला भी शुरू कर दिए हव। अउ चिंटू ला मैं ह शाम को सुला दिए हव। अउ ए दे का करत हे, मोबाइल देखत हे बिस्तर म घुसरे घुसरे। तो अब अपन सोए के तैयारी में हे भैया, ए ह सो जही त हम जाबो खाना खाए। तब तक एला बने ओढ़ा के सुता दे रहिथंव, अउ एती बर बाबू मन खाना खाए ल बैठे हे। ओखर बाद फेर ए हरे अगला सुबह। तो दो दिन के वीडियो मैं ऐसे मिक्स करके भेजत हव। तो ना पिकनिक मनाए के बहुत मन लगिस हे। पहली छोटे छोटे रहन ना, तो पिकनिक बहुत ज़्यादा खान, तो पहली पैसा नहीं मिलत रहिस हे ज़्यादा, तो हमन ह ना पेज बना के बहुत खाए हन। तो हल फिर अब बहुत दिन हो गए नहीं बना रहे हन, तो आज इसने पिकनिक खाए के मन लगिस, तो लइका मन ला बटोरे रहे हव पिकनिक म रहिबो रे कहिके। तो एक दू झन, तीन झन मन हे, नाना बली हे, साहिल हे अउ निम्मी, तीन झन। अउ सुहाना मन भी रहने वाला रहिस तीनों बहिनी, लेकिन अपन घर म पूछिस होही ना, तो शायद मना कर दिस, त फिर उमन नहीं रहिस हे। तो पैसा 20-20 रुपया जमा कर रहे हन, अउ पैसा बस ला दे दिए हे लइका मन, अउ अभी तक उनकर पता नहीं है, कुछ भी चीज़ इकट्ठा नहीं कर रहे हन। तो मैं ह अपने इहाँ के चावल, जेन भी चीज़ लगिस हे, तेल फूल, नून, हल्दी, मिर्चा, लहसुन, प्याज, जेन भी, वो सब मैं ह लगा लिए हव, अउ खुद बना के रखत हव, बाद में आके खाही बस। मेरा छोना बच्चा उठ गया। दादू, इधर देख तो, तै उठाएच का? उठ के बैठे रहिस हे। ये हे। तू करवा दे, वो तू करवा दे। ए दे दे, नानी बेटी, छोनी बेटी। राजू, दादू, बेटू रे, देख ना, इधर देख ना रे, दादू रे, मुँह कैसन फूलो हे, देखत हस अपन मुँह ला। ओहो। काहे बेटा? आओ देखा दे मोर नाती ले वो। ओ दे, तू नु, जय भगवान नाम देवता। तू नु, तू छे से कर बेटू। हाँ, दे तू बुबू, दे, जय भगवान। ले चल, ठीक। दे भगवान नाम देवता। जय नाम देवता। बता कैसे कंघी बिहनिया ले बता जी। मैं नहा डारे हूँ। अब खा भी। नहा रहे, किसके समझ में है? त नहीं उठे रहे, तेतका बेर के नहा रहे। नहाए के बाद आज ना धोबे, पहले नहीं ना गरम पानी। अब खाना इसी पर बनते रही से अब भुखा गए रहे नहाए के बाद में। तो खाना भी खा लिए, मैं, नानू, गोलू तीनों जन खा लिए हैं। अब पिकनिक मनात हन, लेकिन पिकनिक वाले मन के अगोरा नहीं करे, ओमन पारी पारी आके अलग अलग खावत ही मना है। चिंटू भाई है, नड्डा खाथे एक सस्सू देखत हस। चिंटू के पहाड़ा केती है। है ना बेटा, पनिशमेंट मिलिस ना? चिंटू के नया पहाड़ा। चल बेटा चिंटू, पढ़ बेटा बैठ के, है ना? दूसरी पढ़थंव गा ही। तो चिंटू पहली पढ़थे। जानता। चिंटू, आइसक्रीम खा लो, अंगूर खा लो, सेब खा लो चिंटू, मच्छी खा लो भून के। एप्पल खवा दे। एप्पल खाना नहीं। अब तुम पानी पी लो। अब खोलो, ऊपर ला खोल। एप्पल ला खोल। ये दे अब एप्पल। एप्पल, मैंगो पी लो चिंटू। मैंगो पी लो कैसे भाई? हैं? चिरई को भूंज के खा लो, मैंगो को पी लो, कहाथे दुर्गा। तो ठंडा के दिन में ना, अइसने संझकेरहे मांज धो लेबे ना, त मंजा धोआ जाथे। अउ संझा बर रखे रहिबे ना, त मन नहीं लगे मांजे धोए के। तो खाना पीना खाए के बाद मांज धो के रख लेबो, ठीक? मोला भूख नहीं लगा। खा दे वो मम्मी। आज मन अपन घर जाही खुड़िया। है नी मम्मी? बाजार, हाँ, आज इतवार है, बाजार लगथे खुड़िया के। टमाटर पीस लो। पीस, पीस, पक, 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 पीस। एक नंबर पढ़ावत हे दुर्गा, देखा? प्रैक्टिकल कर कर के पढ़ावत हे। क्या खा रहे हो, बताओगे? टमाटर का चटनी पीस रहे हो? हाँ। टमाटर। और तरबूज खा लो चिंटू। हाँ, तरबूज। और नाक को ढील लो चिंटू। नाक को ढील। ई दादा, ई दादा। कैसे कर सकती तो? हाँ, ई दादा, ई दादा, ई दादा। ये दे, अब कोकड़ा भून के खा लो चिंटू। बतख भून के खा लो। फल खा लो चिंटू। कार में चल बेटा, स्नान ले, घूमू जाबो, नाव नहाव करबे, चल घूमू जाबो बेटू। सेब खा लो। आओ, आओ, खा, खा, खा। कच्चा खा लो। हमर घर के केटली जर जथे, कई बार ध्यान भटक जथे, चाय चढ़े रहिथे गरम होए बर, ऐती आके बैठ जथन, भुला जथन ना, तहने जर जथे इसमें। देख। तो आप मन ला मैं दिखा रहे हूँ, स्वेटर वाले आ रहिस, त मैं ह अपन बर स्वेटर छांटत रहे हूँ, त ये वाले स्वेटर ला मैं पसंद कर लिए हूँ। अउ जीतू आए हे, तेनो ला आप मन जान गे हो, हाँ। जीतू आ गे हे अउ चिंटू बर पहाड़ा लेके आए हे, त मैं एखर बर पहाड़ा मंगा लिए हूँ। बहुत दिन हो गए, एखर पढ़ाई लिखाई बंद हो गए रहिस हे पहाड़ा के बिना, पहाड़ा मिल गए तो देख देख के पढ़ही। लिपस्टिक लगाए हो? पान खाए सैया हमारो। पान खाए, पान खावत हे मन ह। तो मैं अपन बर लिए हूँ स्वेटर, तो अपन बेटा बर भी लेहूँ। हाँ बेटा, हमन सोचे रहन के महूँ ह ए साल ला चला लूहूँ, अउ चिंटू के भी ए साल ला कैसनो करके चला लेबो कहिके। ओकरो मेर दू ठो हे, मोरो मेर दू ठो हे स्वेटर, लेकिन मैं ह एला घर पहिने के लइक मोर पास नहीं रहिस हे, तही ले लिए। हाँ, वो टोपी वाला ओतका मतलब थोड़ा सा अजीब टाइप के लगे, तो ओखर वजह से मैं ले लिए हूँ। अउ चिंटू बर भी लेना है मोला, तो ओखरे बर जात हन हमन तखतपुर। तो चला आप मन भी हमर साथ में शॉपिंग करे। अभी रवि नहीं आए हे तो हमन वेट करत हन। अउ मंझनिया स्वेटर पहिन ले हन, तो अभी घाम में मोला थोड़ा से का खात हस ओ? बिही आमा जैसे दिखत। हाँ, तो एदे रवि भी आ गए। स्वेटर पहिन लिया ना, अभी तो गर्मी लगत हे कहत रहे हन, लेकिन का करबे, पहिने ल पड़थे। ए हे रे गाय गरुआ, कैसन दौड़ात हस नाना बली। तो रवि भी जात हे हमर साथ, एदे आऊ हे। तो अम्मा मन जाही, एहू मन जाही, अउ गोलू नहीं हे लेगे बर, तो आज रवि ला संगी करे हे, तो रवि के साथ में जाही। हाँ, तो जरूर लड़की मिल जाही कोई। अरे, तो चश्मा देख के ते का जानबे कब बारात जाय ल मिले कहथन हमन। अउ ये अरे अरे कहिथे। हाँ, मस्त ममहात। ए, लड़की चाही, बस बात खतम कहथे। है ना रे? तै मोबाइल धर ला देखे, मतलब तो लड़की चाही। नहीं देखे, मतलब नहीं चाही। देखा, देखा संगवारी, कैसे देखत देखे, तिरछा देखे, कैसे चश्मा लगा लिए हे, मत देखे मोर आँखी ल कहिके। ये देख लीजिए, मतलब लड़की चाही बात। चिंटू, चल तो। सामने में बैठेगा? नहीं, पीछे में। ए, तहूँ चाही का लड़की? आओ, बुलावे का? आ बेटा, चल तो। हाँ बेटा। चल रहा है। पकड़ लो ना, पकड़ा तो हूँ भैया को। मम्मी। हाँ, डैड जा रहे हैं, बाय कर दो। अरे, हमू मन तो जाबो रे गधा। जल्दी चलो ना। चिंटू, कहाँ जाथस? गाड़ी में। कहाँ जा रहे हो बताओ? गाड़ी में। गाड़ी में? घूमो जा रहा हूँ। बाय बोलो। बाय। बाय। बाय चिंटू, बाय। अब आते हैं। आओ, अबे आए के तो आओ, कहाँ ते आई? चिंटू आएगा? ये तो और बड़ा बड़ा काऊ। काऊ होथे। तो देखा, अब जीतू के होगे शुरू फोन में बात करे। एला मैं बहुत मना करथंव कि फोन आथे त एक जगह रुक के बात कर ले कर कहिके, लेकिन कभी कभी रुक के बात कर लेथे अउ कभी कभी अइसने बात करथे, लेकिन एकर जेन का बोलथे, स्पीड हे ना, वो कम ही रहिथे। अब ये तो यार। पानी, हाँ भाई। अभी तो पी ले, मैं मुँह कान धो थोड़ा सा। मुँह कान धोबे? मुँह धोऊंगा थोड़ा। अरे यार, तो बतात हन तो समझत नहीं हस ना, बाद में बताहूँ। तो पानी। अभी हमन हवन कपड़ा दुकान म, महू ला कुछ कुछ सामान खरीदना रहिसे अउ अम्मा मन ला भी खरीदना रहिसे, तो अभी ले लेबो इहाँ ले जेन भी लेना हे, ओखर बाद फिर हमन निकलत हन घर बर। तो मंडी चौक म मछरी पसरा लगथे, तो आज ना चिंगरी लेहे के मन लगत हे। हमन जात हन संगवारी हो मछरी लेला। ये दे रुकबे, देखात हंव तुमन ला। चिंगरी कौन सा वाला लेबे दीदी? चिंगरी हो? आही ले जा, बढ़िया मस्त ताजा वाली। ले बता, चीख के बता कैसे लगत हे?